हाँ, सोच ले रहा लग। मिही केहे हों त तोर माइक लगे ही। हेलो। बोल खल्लारी मैया की जय। चल काका। हेलो। बोल राजा रामचंद्र के जय। उमापति महादेव की जय। पवन पुत्र हनुमंत लला महाराज की जय। श्रीमद गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। तहू मन तो धोखा म जय कहि पारो बा। धोखा म जय कहि पारो कथो या। कइसे हमन धोखा म जय कहि पारेन, अइसे कहिके। धोखा म जय धन अस कटा गे हो वो। दू तीन दिन होगे कहिके। ते कइसे करथस मौसी? जय अइसे कबे मुहूं ल तोपथे ले। त जय ह कइसे मुहूं ल तोपे के हो? मैं पहिली बेर देखे हों दादा, इसने कोरासी म होथे कहिके। जय अइसे कबे तो अइसे करत। झगरा लड़े के बेर होही तभी कुरा सासुर ला निकोनी। रात छोटे बड़े मन हाबे त कइसे करा के वहाँ कछोरा पीटे रहो तोला। अभी अतका कन खर्चा करे हे कोरासी वाला मन, तेह लाज लागे के। बढ़िया हे दाई, झन कहाव। हमन जबरदस्ती कराए बर नइ आए हन। हमन तो खुदे पइसा म आए हन वो। माँ कसम, खुदे पइसा म आए हन। त पइसा म आए हन, तेकर कतेक गति लेबे? पहिली रामायण पढ़न ना, पहिली रामायण पढ़न आज से 20 साल पहिले। साइकिल में जान, साइकिल के चैन में तेल नइ ओंगाय रहे। माँ कसम जी, ची पो ई या करत आन, चनकत ले एक दोना परसाद दे कुला झर्रात घर जान। पंचर बनाए बर पइसा नइ मिले। वो समय के जो रामायण में मजा रहिस हे, वो समय के रामायण में जो आनंद रहिस हे, अब नइ हे दादा। अब तो पूरा रामायण बिजनेस हो गए। हम खुद बतात हन, हमर से लेकर के भगवान कसम कका, हम पूरा जीवन चलाथन राम कथा में। अरे, जिसका खाता है उसका गाएंगे यार। कोई दो राय नहीं। पूरा घर चलाथन, मैं खुद चलाथंव, ये प्रमाण हंव मैं हा। बिजली बिल से लेकर के नमक तक चलथे मोर में। ये मोर बाहरा खेत हे। अब समय कम हे अउ समय के नजाकत ल संग में राखत समय के सदुपयोग करबो। अब प्रसंग भीतरी लेगंव आप ला। हमर भारत में अइसे कोन माईलोगिन हे, जेहा अपन बर घरवाला खोजे ल जाथे? नहीं का? मोर भारत में अइसने संस्कृति नइ हे कि कोनो टूरी अपन बर घरवाला खोजे ल जाए। आज ले नइ गे भाई। लेकिन ये अइसे माईलोगिन हे, जे अपन बर घरवाला खोजे। ये विदेश के माईलोगिन हे कका, ये विदेशी माईलोगिन हे। कहाँ के? लंका के। अउ जबकि ये मन तीनों झन अभी पंचवटी में सत्संग करत हे। भगवान राम, भाई लक्ष्मण अउ दाई जानकी, तीनों झन सत्संग करत हे अउ सत्संग करे के बाद ये सुर्पनखा पहुंचे हे। आप सबके ध्यान चाहहूं, बहुत गहरा प्रसंग हे। तो परीक्षा आथे कब? पूरा साल भर बीते के बाद। तो ये तीनों झन के परीक्षा हे, माया प्रबल होथे कि हम प्रबल होथन। गोस्वामी जी महाराज के भाव, रामायणी जी के भाव। तो आवव, कइसना ढंग के राघव ये प्रश्न के हल बनाही अउ दोनों जुगल सरकार कइसे प्रकार के पंचवटी ले उबरही, ये भाव आप अउ हम मिल करके सब झन ला दोहा म दिए जाथे भाई। प्रणाम करों मैं संचालक ला ददा, तोर पाँव परत हंव मौसा। माँ कसम, कहाँ ल बलाए हो ददा एलते? पाँव परत हंव गो मौसा। अरे कहीं त कहि दे गा। तोर दाई घलो पाँव परत हंव। तो ये ह मौसा हे तो ओकर दाई ह कइसे हाथ था से? ओकर दाई डोकरी दाई नइ होही। अब दादा, विश्व वंदनी मोर भारत माता के एकलौतीन बेटी, मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन हरियर कोरा, पावन धाम, पावन नगरी, कोरासी के पावन धरती में, अरे जेन दुनिया ल बनाए हे, जेकर भरोसा म दुनिया चलथे, वो मालिक के कृपा ले त्रिदिवसीय मानस मेला होत हे। लगभग लगभग अंतिम पड़ाव डहर जात हे कार्यक्रम। हव, जेकर जेकर किस्मत में रिहिस, वो राम कथा ल पाइस, अउ जे किस्मत में नइ रिहिस, करम छड़हा रिहिस, ओला 3 दिन ले रामायण नइ मिलिस। कितना मेहनत करके वो आयोजक परिवार कितना श्रम करे हे यार, कितना मेहनत करे हे, जी तोड़ मेहनत करे हे। मैं प्रणाम करंव, जेन जेन में अपन अपन प्रेम ला आहुति डाले हे, भगवान तोला भाई, भगवान कसम मोर में 15 दिन काट दे अउ तोर में जमा कर दे, ताकि अइसने आयोजन मोर देश में अउ मोर कोरासी में होत रहय। आवव, गोस्वामी जी महाराज श्री रामचरित्र मानस ला शुरुआत करे के पहिली कोनो पूछिन महाराज ला, गोस्वामी जी महाराज, श्री रामचरित्र मानस ला आप लिखे हो तो आपके उमर का रिहिस होही? भैया, आपके प्रणाम करंव, गोस्वामी जी महाराज के उमर रिहिस 77 साल। के दिन में लिखिस? 2 साल 7 महीना अउ 26 दिन, ओतके दिन लागे हे गोस्वामी जी महाराज ला लिखत। त 1 घंटा में ते काय कहि डारबे? 1 घंटा में ते काय कहि डारबे ओकर? लिखइया 2 साल 7 महीना 26 दिन ओला लागे हे। ये दादा, वाह, फोटो खींचथे रे। हम देख, ये फोटो वाला कका, पाँव परत गो। ये हम दे, ये मौसा। अरे कभू दिन ले हम, कभू दिन ले लानबे त हमर दाई छोटे त मौसी नइ होही, तू हगा। चट ला जाथस लइका जा से। गोस्वामी जी महाराज भगवान गणेश जी के वंदना करे हे। आवा उही परंपरा वही में चलन, भगवान गणेश जी के वंदना करत सादर सादर पंचवटी डहर चलबो। जिहां भगवान राम अउ राघव अउ दाई जानकी 13 साल ले निवास करे। सीधा उहें चलबो। तो चलो, आप ला ले चलंव भगवान गणेश के पौरी में। अरे जय जय गणेश हर ले कलश। हौ। काट जीवन के कलेसा। अरे जय जय गणेश हर ले कलेस, काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेस, जय जय गणेश हर ले कलेस, काट जीवन के। हो, दाई तोर परबतिया हे महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। भादो चौथ अंजोर निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति ल तोर बैठार के, मूर्ति ल तोर बैठार के। अरे मनौती मनाथे तोला दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। ए चरण में चघाथे तोला, चरण में चघाथे तोला लड्डू खीर। जय जय गणेश देवा, अरे जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। दाई तोर परबतिया रे, दादा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। अरे बता दे दयालु काबर, एक ठन दांत ह खड़िया हे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। एक मुड़ी तोर हाथी बरोबर, सबो भवन तोर बढ़िया हे। सबो भवन तोर बढ़िया हे, सबो भवन तोर बढ़िया हे। अरे मोर अंधियार जीवन ला, मोर अंधियार जीवन ला, तुझे। हेलो। जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे, दादा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। रावण के बहिनी रामा भजो सिया रामा। दुष्ट हृदय दारुण दुख अहिनी, रामा हो सिया रामा। पंचवटी सो गई एक बारा, रामा भजो सिया रामा। देख विकल भई युगल कुमारा, रामा हो सिया रामा। माता पिता पुत्र पुर काजे। पुरुष मनोहर निरखत नारी। होई विकल सग मन हे नरोगे। जिमि रवि मन जव रवि बिलोके। अरे कोनो अंधिया जीवन ना, कोनो अंधिया जीवन ना, अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, हर जीवन के कलेशा। गणेश हर ले कलेश, हर जीवन के कलेशा। दाई तोर पार्वती आहे, दादा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। बोल गजानन साईं महाराज की जय। बोल लखन श्री रामचंद्र की जय। चलो सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो, दोनों हाथ जोड़ लो, हैं। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरु चरणम, मंत्र मूलम गुरु वाक्यम, मोक्ष मूलम गुरु कृपा। चलो दुर्गा मैया ल ध्यान लगाओ। सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। नमोस्तुते। जला सको तो दीप जलाओ। ये दीप जलाओ। दिल जलाना मत सीखो। मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। अरे ये बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं, कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तोरे। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि। हाँ। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजि लखन जानकी सहित नित सुमिरो पवन कुमार। सुमिरो पवन कुमार। सुमिरो पवन कुमार। सुमिरो पवन कुमार। बोल लखन श्री रामचंद्र की जय। सुने भैया। वाह भाई। ये कोरासी के दाई ददा मन। अइसे। सबो झन मई पिल्ला। अच्छा। चमचम ले बइठ के ये भगवान के कथा ला चट लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चट लगा के सुनाथे। सुनाथे, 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 मोर मइके सुनाथे, सुनाथे, सुनाथे। कतको झन तो वहां भूल का डाले सुनाथे, माँ कसम, वहां भूल का डाले सुनाथे। कतको झन बर जगह नी पूरी त ठाढ़े ठाढ़े सुनाथे। हाँ हो, भाई, एती आ जाव दादा हो, तुमन ठाढ़े हो, मोर छाती म धसका परत हे। अतेक खर्चा करे हे, मइलाए झन कि खाल्हे म जठरा हे मोर दादा हो। एती आके बइठ जाव, जगह। त भैया, वाह भाई। ये रामायण ला मन लगा के सुने अउ पढ़े ल का होथे जी? का जी? ये रामायण ला मन लगा के सुनबे अउ मन लगा के पढ़बे ना, वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने अपन कट जाथे। ओ रामायण कोरासी के पावन भुइयां म होवत हे। होवत हे। जे गांव में रामायण होथे ना, हाँ। वो गांव ह रामायण के होवत ले का ए जी? का जी? अयोध्या। सही बात। कहाँ जाबे चारों धाम। वाह भाई। कोरासी ह तो तीरथ हे जी। तीरथ हे? हाँ। कोन ला? तोला। अब कब के तीरथ हे जानथस? कब के? मंगल के दिन के तीरथ हे। अच्छा। मंगल के तिरिस। तिरिस। बुधवार के तिरिस। तिरिस। बिरस्पत के तिरिस। तिरिस। अउ काली बर अउ तिरिस। तहन परन दिन अउ तिरही। तो ठेका नी ले। कालीच भर त तिरही। हाँ। हम मन ल महासमुंद जिला के चीतम खार खल्लारी ल तीर दिस। वाह भाई। दाई ददा हो, आप मन मन लगा के रामायण सुने बर बइठे हो, सबसे निवेदन हे, चलो दुनों हाथ ल ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के प्रेम से। रुको, रुको, रुको। रा, रा, ऊपर करो कथा। काबर हाथ ला ऊपर करही जी? ये दे जी। कइसे? हमर दई मन हा बूता करे बर खेत जाथे जी। हाँ, हाँ। तहां नानुक लइका ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हम तोर संग जाबो। दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कि नानुक लइका पाछू पाछू जाथे। अउ घर ले निकलथे तहन महतारी कथे, जा बेटा, हाँ। घर में रबे, तोर ददा ह तोला पाही। त वो नानुक लइका काय कथे, मैं पापा करा नी जांव। अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं कथे। वाह भाई। त नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ ये महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। अइसे? हमर दाई दीदी बहिनी मन काय जी? का जी? इही मन तो करुणामयी वात्सल्यमयी, इकरे मन के दया मया के भंडार। भंडार हे। हाँ। ओकरे सेती नानुक लइका हा ये महतारी मन ला जादा पदोथे। हाँ। आखिरी में जब लइका नी माने ना, त महतारी कथे, ले बेटा, अब घर में नी रहूं कथस, आ तोला पालहूं। पालहूं। अउ आ तोला पालहूं किहिस तो। तहां ले। वो नानुक लइका हा अपन दुनों हाथ ल अइसे टांग देथे। सही बात। टांग देथे नी? हाँ, हाँ। त जइसे लइका हा महतारी ल पदोथे, हाँ। उसने हमन गांव भरे करा काबर बइठे हन? पदोय बर। कोन ला? हमर दाई ला। त चल बता, हमर दाई कोन ए? कोन ए? अउ तोर दाई कोन ए? कोन ए? तोर दाई का नाव हे? अच्छा। ये कोरासी के मन ला बता। मोला बता कथे ले। त तेहा तो दाई नइ जानस रे। ये कइसे ठाड़ बुड़गा होगे, अपन दाई नइ जाने रे। शरम लगना चाहिए। आँखी कान ह परियात हे, कनिहा ह नवात हे। अरे उही दाई ला कहाथे। कति दाई ला? जेकर पेट भीतरी ते खुसरे रहे। अइसे चमगेदरी सही उल्टा रहे। बिचारी हा 9 महीना ल कुम्हार कस पकोइस, मरत मरत बाँचिस। अपन ह कांचा म सुते अउ तोल सुक्खा म सुतइस। अपन जम्मो लाली लहू ल सादा बनइस अउ तोला दूध पियाइस। वो दई ल भुला गे करम छाड़हा। अरे वो दई ल भुला गे, वो दई ल भुला गे, दुनिया के अउ कोन देवी देवता ल जानबे गंवार? कोन ल जान डरबे? चीतम खार के नाव ह कका छत्तीसगढ़ ला कोन कहे, भगवान कसम, पूरा भारत में चलत हे यूट्यूब। राम दरबार चीतम खार कबे त सट ले दिखथे। अरे भारत ला कोन कहे काकी, विदेश में चलत हे यूएसए में। त हमर गांव के नाव ला कछु माटी भीतरी खुसेर देबे। दिमाग ला चाट। चल बता दे जी, चल बता दे। एकर दई ये हे हरे। कोन? सुरपनखा। वाह, बड़ा ढंगा जी। भैया, हाँ। हमर कोरासी के लइका सियान गांव भर जान डारे। गांव भर जानत हे। हाँ। हमर दई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ल एकरा पदोय बर बइठे हन। हे दाई सीता, हम तोर नान नान लइका हन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। त दुनों हाथ ला ऊपर करके ताली बजाबो ना, त सीता मैया टप ले पाही। चलो। ले चलो। जेकर जेकर करा हाथ होही ते मन टांगो। होही ते ह टांगही गा, नइ हे ते थोरे टांगही। तोर पाँव परत हों मौसी, हाथ ला टांग न वो। बादर डहा टांगो दाई, बादर डहा टांगो। हव। अउ लइकोरी मन के छोड़ के नित लइका ढलंग जाही। बोल लखन रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव कोरासी की जय। तब जी, वाह भाई। भगवान के पावन कथा अरण्य कांड। वाह भैया। अब अरण्य माने होथे जंगल। जंगल। अउ जंगल में काय काय खेल करिस भगवान। हाँ। काय काय लीला करिस। अइसे। अरण्य कांड में सुनबो। हाँ। वाह भैया। हाँ। पंचवटी में भगवान राम भाई लक्ष्मण दाई सीता हे। हाँ। अउ उही पंचवटी में सूर्पनखा रावण के बहिनी। हाँ। सूर्पनखा हा कोन ला देखिस जी? कोन ला? भगवान राम ला। हाँ। जइसे राम ला देखिस ना, वो कथे भइगे, अब ओकर तीर में जाहूं। हाँ। अउ तीर में जाके मैं का करहूं? अरे तीर में बला ले मोला, अइसे। तीर में बला ले। हाँ, सूर्पनखा कहाथे रावण के बहिनी हे। अइसे? पंचराम के गीत हे। हाँ। अरे तीर में बला ले मोला। कइसे? हाँ? बलाबे कि बला? बला ले। तीर में बला ले। बला ले। तरसथे चोला। करम ला चाट डारे रे। तरसथे चोला। खा डार मोला। ले गा। गा, गा। गा। गा ना। ये दहन तनी आ घलो तइसे करत हे, तइसे। इच्छा ले का भगवान कसम, नाचम ता किसने से। रगड़ा टो देथे रात भर। तरसथे चोला। कइसे मोर डाहर देखथो रे? मया के गोठ लगुझिया। मया के गोठ लगुझिया। अउआ। तरसथे चोला। Yes, yes. एकर अंग्रेजी टंगली म फलका दो का रे, खांधा का लेकर। पूरा छत्तीसगढ़ी में चलत हे, यस, यस, लस, लस का। तहन thank you, very good कर। I like you, Surpanakha कर। अरे तरसथे चोला, मया के गोठ ल गोठिया। तोर सगी। अरे तोर सही लगे, तोर सही। तोर सही देखे निया सक मोर बाजार मा, कइसे घूमत हस जंगल के खार मा। तोर सही, तोर सही, तोर सही। तोर सही देखे निया सक मोर संसार मा, कइसे घूमत हस जंगल के खार मा। दिन में बोला ले बोला, दिन में बोला ले बोला, दिन में बोला ले। अउआ। बलाबे त नहीं बलास। अइसे? अरे तरसथे रे चोला, लगा दे। मया के गोठ ल गोठिया ले, तरसा दे मोला। मया के गोठ ल गोठिया बोल आनंद घन भगवान की जय। भगवान ला कहाथे सुर्पनखा तीर में बला ले। अइसे। अब भगवान काय जी? का जी? ज्ञान हे। हाँ। अब वो कहाथे सुर्पनखा काय जी? का जी? काम वासना हे। वाह भाई। भैया, काम वासना हा ज्ञान के तीर में नइ जाय, नइ जाय। नइ जाय। ओला ज्ञान हा नइ बलाय, नइ बलाय। नइ बलाय। त ले अब बतरकिरी का जबरदस्ती जात। झपावत हे। अब वो 60 साल के डोकरी। अइसे। रावण के बहिनी सुर्पनखा। वाह भाई। कइसना हृदय, दुष्ट हृदय दारुण दुख आहिनी। ले, रामायण में कइसे कइसे शब्द ला लिख दे हे। हाँ। सुर्पनखा रावण के बहिनी। हाँ। अउ दुष्ट हृदय दारुण दुख आहिनी। वाह भैया। हाँ। अरे पंचवटी कथे काला? हाव, सुन लो। आप सबके ध्यान चाहहूं, पंचवटी कथे काला? कति करा हे पंचवटी? रामायणी जी महाराज के भाव। भैया, क्षिति जल पावक गगन समीरा और पंच रचित यह अधम शरीरा। ये शरीर ह घलो पंचवटी हे कका। हाव। ये शरीर ह घलो पंचवटी हे। हाव। अउ इहां तीनों झन रथे। हाव। ज्ञान, भक्ति अउ वैराग्य। वैराग्य ह। ये इहें आथे। हाव। इही पंचवटी म आथे। हाव। अब ओला हम जीत नइ सकन, तेकर सेती हार जथन। हाव। अब उही माया में ग्रसित हो जथन। हाव। ये रामायणी जी के भाव। ये सुर्पनखा अपन रूप ला कइसना बनाय हे जी? कइसे? 60 साल के डोकरी हा 18 साल के लड़की बने हे। अइसे? अउ वइसे दिखथे जानो मानो करीना कपूर कस। अइसे? हाँ, एकदम हीरोइन कस दिखथे, ब्यूटीफुल। हाव ना, माया में। हाँ, माया में लड़की बन गे 18 साल के। अच्छा। अब भगवान ला देख के वो का कथे, एकर तीर में जाहूं, अउ एला कहूं, मोला रानी बना ले, बना ले। बना ले। अब कइसे बरोबर रूप ला बनाय हे? कइसे? पंचवटी सो गई एक बारा, अउ देख बिकल भई जुगल कुमारा। भगवान राम कइसे दिखथे जी? का जी? बड़ा सुंदर हे। श्यामल हे। भगवान हा बड़ा सुंदर हे जी। अउ ये हा कइसना हे, डोकरी हे। अइसे? भले रूप ला बनाय हे, लेकिन डोकरी हे। हाँ ना। त माता पिता पुत्र उरगारी, अउ पुरुष मनोहर निरखत नारी। भगवान के रूप ला देख के वो मोहा गे। हाँ। अउ कइसे बरोबर विचलित हो गे? कइसे? जइसे कांच। हाँ। दर्पण के कांच दाई हो। हाँ, हाँ। कांच ला देखे हो दर्पण के? हाँ। वो दर्पण के कांच ला टुकड़ा टुकड़ा कर दो, दुपट्टा में लेके फेंक दो। अइसे? हाँ, वो बेरा के कहूँ प्रकाश परही ना, बेरा के अंजोर ओमे परही। हाँ। त दतकी बड़ हो जा रही, त ले वो कांच ह चमके बर नी छोड़े, नी छोड़े। नहीं छोड़े। नहीं छोड़े। चमकथे नहीं। हाँ। ये दुपट्टा में दर्पण फेंका रथे, कुटी कुटी हो जा रथे। बेरा के अंजोर में वो अपने अपन चमकथे जी कांच। हाँ। उसने बरोबर ये सुर्पनखा दुष्ट हृदय के राक्षसीन हा भगवान ला देख के चमकत हे। अइसे। अउ चमक के तीर में बला ले कही त भगवान नी बलाइस। हाँ, हाँ। त जबरदस्ती कहाथे। कइसे? ओ मेरे राम जी, बचपन का प्यार कभी। बोल लखन श्री रामचंद्र की। जय। मैं तोला अमही मारही दमही थोरे, ते नानुक रहे। हाँ। अब महूँ नानुक रहेंव। अइसे। बचपन ले तोला मैं चाहत हों किहिस। अइसे। ले, 60 साल के डोकरी उसने कहाथे, मैं नान नान रहेंव, तहूँ नानुक रहे। अइसे। तब ले मैं तोला चाहत हों, अब मोर संग ते बिहाव कर ले। हाँ। मोला अपन बना ले। अइसे। अइसे कहिके ओ राक्षसीन सूर्पनखा रावण के बहिनी हा ज्ञान रूपी भगवान ला कहाथे जी। वाह भाई। फेर कोन जनी भगवान ज्ञान रूपी परमात्मा आज ओ काम वासना राक्षसीन ला काय कही? हाँ। बोल आनंद कंद भगवान की जय। लक्ष्मण जी महाराज कथे, अच्छा फंसेन भइया। हाँ। ओ पुटांग बेरा फंस गे हन। हैं? जइसने नहीं होना चाहिए, तइसने होत हे। सही बात। लक्ष्मण जी महाराज कथे, दाई, घर द्वार ला छोड़ के आए हन वो। अउ श्री रामचरित मानस में चार ठन बिहाव लिखे हुए हे। सही बात। चार ठन बिहाव लिखे हे। हाँ। भगवान राम अउ दाई जानकी। हाँ। दोनों बिहाव होइस, सफल निपटिस। ज्ञान अउ भक्ति। भगवान शंकर अउ दाई पार्वती, दोनों झन के बिहाव होइस। विश्वास अउ श्रद्धा। सफल निपटिस। हाँ। अउ दू ठन बिहाव अदर कचर हो गे। खिदिर मिसिर हो गे, नहीं होइस। लगिन ढंग से नहीं बने रहिस। रास बरक नहीं माढ़िस। एक ठन ही हरे दे। हाँ। ये अदर कचर में शामिल हे। हाँ। भाई, माया के शादी हा ज्ञान से होही? नहीं। कभू नहीं होय कका। अउ चौथा, नारद जी महाराज, हाँ, विश्व मोहनी के माया में फंस गे। हाँ। ये दू ठन बिहाव नहीं होइस अउ दू ठन बिहाव होइस। होइस, होइस। लक्ष्मण जी महाराज दई ला निवेदन करके दई के पौरी में बात ला राखिस, भैया भान सिंह। हाँ। निपटा दई हमन ला इहाँ ले। हाँ। अउ मैं तोर पौरी में राखत हों। ए राक्षसी ले हमला बचा ले। अइसे कहिके लक्ष्मण जी महाराज, अरे लक्ष्मण आय कोन? अरे जेकर लक्ष्य चलथे, जेकर लक्ष्य पहिली हे, हाँ, मन पाछू में हे। सही बात। जेकर लक्ष्य हे अउ मन पाछू में हे, ओकर नाम हे लक्ष्मण। हाँ। हमर मन के मन आघू में रथे, लक्ष्य पाछू में रथे। हाँ। तेकर सेती बिगड़थन। बिगड़ जथन। नाव ला घलो सोच विचार के राखना चाही गा। त गा। तब काम के हे। हमर गांव में एक झन डोकरी हे वो काकी, डोकरी दांत ओठे टूट गे, चुंदी मन सादा हो गे, माँ कसम। अब ओकर नाव राखे हे स्वीटी। डोकरी के हाथ रोगी। ओला कथे, "ए स्वीटी," अइसे कथे, अब भी लजाथे डोकरी। कहाँ कहाँ हे मोर गाँव के मन नाव राखे कहिके। हाँ। मरे के लइक होगे, दांत ओठ टूट गे, खेस खेस लगता। ओला स्वीटी अइसे कहे बने लागी। त नाव ला बिल्कुल भैया सोच विचार के रखना चाहिए। हाँ। छट्ठी दिन नाव ला अदर कचर रखे तो पूरा जीवन खतम हो जाथे। हाँ। जहाँ तक मोर सियान मन ए बात ला बताए। हाँ। त तो हनुमान जी महाराज बहुत प्यार अउ प्रेम से भगवान के भक्ति करथे। हाँ, करथे। आज लक्ष्मण जी महाराज दई ला किहिस कइसना? अरे बिगड़ी मेरी बना दे। बना दे। ऐ शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। अरे पहाड़ा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। शेरा वाली मैया, मैया। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। पहाड़ा वाली मैया, मैया। ये दर पे मुझे तेरे चरणों में मुझे जगा दे। जगा दे माँ, जगा दे। तेरे चरणों मुझे जगह दे दई, कथों त इहाँ जगा दे, जगा दे, जगा दे, जगा दे। काला जगा? मैं घर ले निकलेंव ना, त बखरी में धनिया छीत के निकलेंव। त उल कहत हे दुर्गा मैया, हमन 2 तारीख के घर जाबो दाई, हमर जात ले वो धनिया छीते हों तेला, अतेक ऊंच ऊंच जगा दे, कहत हे। पूरा घर में धनिया बो के रख देव। संसार के मन खेत के प्लाट व्लाट में बोथे भाई धनिया ला, घर में धनिया बो दिन। तेरे चरणों में मुझे जगह दे। आओ। खल्लारी वाली मैया, बना दे। पहाड़ वाली मैया, बना दे। बना दे। पहाड़ वाली मैया, मैया। बना दे। मोर कोलता वाली मैया। मैया। जगा दे। जगा दे। बना दे। मैया। बना दे। जय हो। दर्शन का मेरी मैया, मैया। कब से तरस लगो। दर्शन का मेरी मैया, कब से तरस रहा हूँ। अरे सावन के जैसा झर झर, झर झर। आंसू बरस लगो। सावन के जैसा झर झर, आंसू बरस रहा हूँ। अरे मरते हुए को जिला दे। जिला दे। मैं सुने हों दाई, जे मर गे रिहिस, त वो तोर पाँव तरी लेके वो धरिस त जी गे कथे वो। मैं सुने हों, अइसे कहिके लक्ष्मण जी महाराज दाई के पौरी में राखिस पान सिंह। हाँ। तो किहिस का? अरे मरते हुए को जिला दे। जिला दे। अरे छिन मस्ती मेरी मैया। बना दे। मस्ती मेरी मैया। बना दे। बना दे। मैया। बना दे। मैया। जगा दे। जगा दे। मैया। बना दे। मैया। बना दे। जय हो। जय हो। रुचि रूप धर प्रभु मोहि जाई, राम भजो सिय रामा। बोली बचन बहुत मुस्काई, रामा हो सिया रामा। तुम सम पुरुष न मो सम नारी, रामा हो राजा रामा। यह सर्व विधि रचा विचारी, रामा हो सिया रामा। मम अनुरूप पुरुष जग माही, रामा हो राजा रामा। देख मम लोक तिहु अरे तेरे चरणों में मुझे जगह दे, बांसकुड़ा वाली माँ। बना दे। बना दे। बना दे। भैया। बना दे। भैया। जगा दे। जगा दे। बना दे। बना दे। मैया। बना दे। मैया। बोल महामाई मैया की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान करा जाके सुर्पनखा मुच मुच हाँसत हे। अइसे? बोली बचन बहुत मुस्काई। अइसे? मुचुर मुचुर करत हे, बना ले ना। बना ले। ए, मोला बना ले ना। अपन सुवारी बना ले ना। मैं हा दुनिया दुनिया ल खोज डारे हंव। हाँ। लेकिन तोर सहिन पुरुष अउ मोर सहिन नारी नी मिलिस, नी मिलिस। नहीं मिली। न उसने न होय, न उसने मिले। हाँ। भगवान जइसे पुरुष दुनिया म अउ कोनो हे का? नहीं। अउ सुर्पनखा कस राक्षसीन, 60 साल के डोकरी जे 18 साल के लड़की बने हे। हाँ। इसने कोनो बनथे का? नहीं। हे नहीं? रावण के बदला ले बर ए काम ला करत हे सुर्पनखा। हाँ। वो काय जी? का जी? सुर्पनखा हा रांड़ी। हे। का जी? डोकरी तो आय, लेकिन वो रांड़ी हे भैया। हाँ। ओकर हाथ में चूरी नइ हे, न मांग में सेंदूर नइ हे। नहीं हे। तब ले का कहत हे, ताते अब रहि रहंव कुंवारी, अभी ले मैं कुंवारी हों कहत हे। अइसे? त कज्जी वो कुंवारी हे जी? नहीं। सुर्पनखा के घर वाला के नाम का नाम रहिस जी, पान सिंह? अब बता न दादा। अरे कार्ड नी देखते शादी के? ओकर घर वाला का नाम रहिस? त बता ना दादा, नहीं जानत हंव मैं। कार्ड ला खोजबे। हाँ। हैं? सुर्पनखा के ओकर घर वाला का नाम रहिस? बता ना। हमर घर जा कार्ड हे, खोज के आन। त ते कइसे इहाँ पइसाच बर आए हस? त फोकट थोड़े आहूं। अउ कहीं जिनगी म भीतराय के प्रयास नहीं करस, कहीं आए ले। अरे बलाए तब आए हंव, फोकट में थोड़े आहूं नहीं जी। हव जी। बनी चलत घर में बनी ये दे जी, ये हव कर बिहाव में नहीं गे पैसा। हव जी, बता दे। उही दिन यहाँ चौथिया चल दिस। काबर सुर्पनखा के घर वाला के नाम हे विद्युज्जिह्वा। हाँ, जुहा मत कहू। नित मूड़ में आ जाए। ये हे कका, रावण ले ज्यादा प्रताप रहिस हे। हाँ, भारी। ओकर जीभ में विद्युत के जैसे करंट चलथे ना, हाँ। ओकर जुबान में इसने चले। हाँ। तो रावण जो हे अपन बहिन दमांद ला मरवा दिस। मर्डर कर दिस। त कइसे अलगे अलगे? हाँ। मारबे त एक रहपट मारबे त मार दिस कथे। हाँ। लेकिन जान समेत मार दिस, तेकर सेती मैं कथों मर्डर कर दिस। हाँ। उही दिन ले सुर्पनखा किहिस, भैया, ते मोर सुहाग ला उजार दे, हाँ। मोर हाथ के चूरी ल फोड़ दे, रावण, समझ ले, आज ले तोर वंश नहीं रहन दों। अइसे। ये बदला के भाव रखे। हाँ, वाह अब भैया। वही बदला के भाव ला पूरा करे बर भगवान करा जात। हाँ। भगवान करा जात हे। हाँ। भगवान कथे, "ए वो, ते मोला देखथस कि नहीं देखस वो?" सुर्पनखा ल कथे, "ते मोला देखथस कि नहीं देखस?" हाँ। "अरे मोर तन ल देख, मोर बगल में कोन महिला हे, तहू ल देख।" देख। "ए दे मोर अर्धांगिनी हे, मोर धर्म पत्नी हे।" हाँ। "अउ एकर रहत ले कइसे मैं ह तोर संग बिहाव करहूं, तेला त बता।" हैं? हाँ। तेला तो ते बता दे, कल एक काम कर किहिस। कइसे? मोर भाई कुंवारा हे। हाँ। अउ तहूं कुंवारी हा। हाँ। जा, लक्ष्मण हा तोर संग बिहाव करही किहिस। अइसे? अब सुर्पनखा लक्ष्मण करा चल दिस। अउ लक्ष्मण ह काय बैराग्य हे। अइसे। जे ह नींद, नारी अउ भोजन ला 14 साल ले तियागे हे। काय काला? नींद, नारी अउ भोजन ला। हाँ। ओकर करा जा कहाथे, मोला तोर बर लगे हे बानी गा। ए, ओए। तोर बर लगे हे बानी। मोला तोर बर लगे हे बानी ला, मोला तोर बर लगे हे, मोला तोर बर लगे हे बानी ला। मोला तोर बर लगे हे बानी रे। मोला तोर बर लगे हे बानी रे। ये जान जागी फेर छोड़ो नहीं, जान जागी फेर छोड़ो नहीं, मोला बानी रे। भगवान कथे, बना दे लक्ष्मण, बना दे, बना दे। एकार गिस। त कते करा ओकर बिगड़े हे तेल बना दी। त। सोचव भई, कते करा बिगड़े तेल बना दी। लक्ष्मण कथे, हव। मैं जतके जुवार ले नी देखत हों ना तोला, जतके जुवार ले नी देखत हों, ओतके जुवार ले ते ठीक हस कि। हव। अब मैं तोला कन्हो देख पारेंव। हाँ। हाँ, त ते बन जाबे कि। हाँ। मैं हा ओकर दास हों, सेवक हों। हाँ। ओकर नौकर हों। हाँ। अउ ते हा मोर सुवारी बनबे, ते काय बनबे? नौकरानी कहाबे। हाँ, तेकर सेती ओकर करा जाके के लक्ष्मण जी महाराज फेर राम करा भेज दिस। अइसे? राम कथे, लक्ष्मण, तोर करा ले मोर करा, मोर करा ले तोर करा, बस एती ओती घूमत हे। अइसे? अरे बना ले ना एला। बना दे। सुरपनखा अउ किहिस। हव। मोला राख ले, राख ले, राख ले घरी, आयो तोर सरन। मोला राख ले, राख ले, राख ले घरी, आयो तोर सरन। नहीं जाना तोर बाबा की, नहीं जाना तोर बाबा की लीला, नहीं जाना तोर भजन। ये मोला राख ले, राख ले, राख ले। आयो तोर सरन। ये मोला राख ले, राख ले, राख ले, हरि। आयो तोर सरन। ये मोला राख ले, राख ले, राख ले, हरि। आयो तोर सरन। बोल लखन सिया रामचंद्र की जय। वाह भैया, हलाकान होगे सुरपनखा, ओकर करा, ओकर करा जवई में। हाँ। असली रूप ला प्रगट करिस। अइसे? बड़े जनी नाक। ओहो। यहाँ पर के नाक। हाँ। बड़े बड़े अइसे कान। हाँ। एकदम कोरकोट बिलई। बाप रे। कोरकोट जी। आहा। अउ यहाँ बड़ बड़ हाथ गोड़। हाँ। विकराल रूप बनाइस। लक्ष्मण जी महाराज ल भगवान किहिस, अब बना ले। बना ले। निकालिस लक्ष्मण जी हा अपन बान ला, देवता मन देखत रहय, दबा बल्लू। अइसे। बना दे बल्लू, एकर दबा बल्लू। हाँ। वाह भैया, लक्ष्मण जी महाराज सुरपनखा के नाक अउ कान ला काट दिस। वाह भैया, काय बन गे जी? का जी? या, अभी नहीं समझे जी। नाक कान ला काट दिस, बिन नाक कान के होगे। नहीं। दई मन का ये कइसे कहीं नहीं समझता बेटी? नकटी बन गे। नाक कान कटा गे त नकटी बन नहीं गे गा। हाँ, अउ पहिली के तो नकटी थे ना। हाँ। नकटी नहीं हे गा। लेकिन फेर अउ नऊ बन गे जी। हाँ। वाह भैया, ई पाय के हमर दाई मन झगरा त कथे अकटी। से कथे नहीं? हाँ। कहाँ नकटी कथे? त समझ जानते हैं जी। डायरेक्ट कहूँ त समझबे, ओमन समझ के हाँसत हे। झगरा होय के बाद हमर दाई मन कथे, जब दू झन दाई माई मन झगरा होथे नहीं, हाँ। तब उसने कथे गा, आज सुरपनखा हा अपन नाक कान ला कटवा दे। झन मन तो उटपुटांग कथे। हाँ। हाँ, जा। तोला नरक में जगह नहीं मिले। नहीं मिले। ये कोन कोन देखे हे दादा नरक ला? झगरा होय बेर उसने कथे, जा रे। तोला नरक में जगह झन मिलतिस। हाँ। ये कोन कोन देख डारे हे दादा? वाह भैया। वाह भाई। सुरपनखा कथे, अब मोर काम बन जाही। हाँ। काबर ये रूप ल लेके मैं ह रावण करा जाहूँ। हाँ। अब बदला लूहूँ। काबर मोर हाथ के चूरी, मांग के सेंदूर ल मिटाय हे भैया। वाह भाई। वो दुष्ट रावण हा, ये मोर मांग के सेंदूर ल मिटाय हे। दाई हो, हाथ में चूरी हे, मांग में सेंदूर हे, पति हे। हाँ। तब नारी के गति हे। वाह भाई। जेकर पति नइ हे दाई हो, ओकर संसार में कोई गति नहीं हे। नहीं हे। ये सेंदूर के बारे में एक ठन आप मन ला बात बता देत हों। एक बार नारद जी महाराज कैलाश डोंगरी में गिस। अइसे? दाई पार्वती एके झन बइठे रहय। हाँ, हाँ। गिस अउ टुप टुप पाँव परिस, पाँव परत हों दाई, किहिस, खुशी रह बेटा, किहिस पार्वती ह। बइठ बेटा, बइठ, किहिस। हाँ। नारद जी बइठिस जी, तहन जकर बकर देखत हे नारद जी। अइसे? पार्वती कथे, काला देखथस बेटा? नारद जी कथे, दाई, ते एके झन बइठे हस, अउ ददा कहाँ हे वो? अइसे? पार्वती कथे, बेटा, तोर ददा हे ना, वहाँ दे आँखी ल मूंदे हे बेटा, राख ल चुपरे हे। अउ भगवान के तपस्या करत हे नाम लेके, भगवान के नाम लेके तपस्या करत हे, राख ल चुपरे हे बेटा, किहिस। वाह भाई। नारद जी कथे, दाई, ते ददा ल घेरी बेरी राख चुपरइया झन कह। हाँ। वो राख ल भले चुपरथे, लेकिन हमर ददा शंकर भगवान हे ना, अवघड़ दानी हे। कोनो ल बेटा देथे, कोनो ल धन संपत्ति देथे, अउ जे मन लगा के पूजा करथे ना, ओला जिसने मांगथे तिसने दे देथे। पार्वती कथे, त दूसरा ला दे बर जानथे तोर ददा ह, किहिस। आज ले मोर बर 1 किलो फूली नी ले हे, किहिस। ते 1 किलो फूली ले रहे बड़ दाई? तुमन ले रहे मौसी? 1 किलो फूली ले कइसे ओला कनिहा म पहिरही? पहिरे बर नी होय, ओला सुरहुती के दिन पूजा करही। वाह, सही बात हे। वाह भइया। वाह भाई। नारद जी कथे, दाई, त सहीच में तोर बर ददा ह कहींच नी ले? नी ले हे बेटा, एक काम करबे दाई, किहिस। अब देखो नारद जी के बात ल सुनो, कहाँ ले कहाँ जाही तेला। हाँ। नारद जी कथे, दाई, एक काम करबे, ददा तपस्या ले कतको बेर जागही, हाँ। त कऊ दिन में जागे, हाँ। वो जागही तहन तोला कही, मेरे लिए ये लाओ, वो लाओ, अइसे कही। हाँ। त ते चिरपोट झन करबे। अइसे? अब वो कही, काबर नी गोठियाथस पार्वती, कही ना, त ओतके बेर ओरियाबे, किहिस। अइसे? ते दूसरे ल बेटा देथस, धन संपत्ति देथस, जिसने मांगथे तिसने देथस, अउ आज ले मोर बर सोना ते ले नी हस। हाँ। आज मोर बर सोना होना। होना। नी तोर हमर खड्डी, किहिस। उसने कबे दाई तेहा, किहिस। हाँ बेटा, उसनेच कहूँ, किहिस, अउ नारद जी चल दिस जी। अइसे? अउ जइसे नारद जी गिस, शंकर भगवान सहीच में जाग गे तपस्या ले। हाँ। अउ जागिस तहन किहिस, "ए पार्वती, मेरे लिए राख लाओ।" कहाँ के राख? गोरसी के नहीं। का जी? मसान गड्ढा के। हाँ। राख लाओ। चिरपोट नी करिस पार्वती। ए पार्वती, मेरे लिए गांजा लाओ। फेर चिरपोट नी करिस। फेर शंकर भगवान किहिस, पार्वती, मेरे लिए चीलम लाओ। भइगे, भइगे, तुंहर गोठ ल रहन दो। जब ले मैं तुंहर घर आए हंव भोला, जब ले मैं तुंहर घर आए हंव, हमर दाई ददा मन अइसे अंगरी धरा के जब ले तुंहर घर भेजिन, काला सुख कथे दाई, मैं नी जानंव। वो खोंड़ा म राखत हो, वो पथरा तरी राखत हो, वो दुहा राखत हो। हव। जा त फोटोकॉपी करथे, वो सिन्हा घर ल देखबे, छापथे तिंकर घर ल, उंकर सेप्टिक में टाइल्स लगे। हमर घर एक ठन टूटहा कुर्सी हे, नी हे। तुमन तेती ओती रेंग दे रथो, मैं भोगथों। आज भोला, आज तुमन मोर बर सोन चांदी नी लुहू, त सुन लो किहिस। आज ले तुमन मोर बर सोन चांदी नी लुहू, त आज ले तुंहर हमर गोठ बात चुकता। बा! शंकर भगवान कथे, पार्वती, मोर करा पइसा रतिस वो, त बइला म चघ के तोर मइके नी जातेंव। हाँ। महूं एक ठन हीरो होंडा नी लेतेंव। चुप रह। पार्वती कथे, तोर करा पइसा हे धुन नहीं, जेला मैं नी जानों। अइसे? दूसरे ल कइसे दे बर जानथस अउ ले बर जानथस? आज मोर बर सोना होना। शंकर भगवान अइसे करिस, "अ ये दे जा ले ले," किहिस। अइसे? उसने मुठा म करिस, "ये दे जा ले ले," किहिस। दाई पार्वती खुश होगे, मोर पति पइसा देथे कहिके। अब अइसे अछरा ल दतइस। हाँ। अउ सही बात हे दाई हो, जब भी आप मन रामायण भागवत सुने बर जाथो, कथा सुने बर जाथो ना, त प्रसाद बांटथे नी, ओला हाथ में मत झोंके करो दाई हो। दाई मन ला कहत भाई, आप मन ला नी कहत। हाँ। प्रसाद ला ना, वो लुगरा के अछरा म झोंके करो दाई हो। अइसे? एकर से का होथे, अछरा में प्रसाद ला झोंकथे हमर दाई मन ना, त वो प्रसाद अमृत बन जथे। हाँ। तभे तो हमर दाई मन ला देवी कथे का। त देवी दाई कथे। तुमन ला देवी कथे। देवी दाई हे, अइसे कथे, तुमन ला देवा में बनी खाए को। तुंहर करा तो अछरा अच्छा नहीं हे। हाँ। वाह भैया। आजकल तो एकदम उटपुटांग वाले निकले। हाँ। पहिली के सियान मन कहय, अतेक गरीब हो गेन हमन रे, अतेक गरीब हो गेन, चिरहा ल पहिरे हस, भवाक फेंक रे, डार दे ओला, घुरुवा म फेंक दे। हाँ। अइसे कहय पहिली। अउ अभी रे समय कथों मैं। हाँ। जब तक के वो माड़ी करा नी चिराय रही तो फुल पेंट ला नी ले। चिरहा ये नावा नेंग हा निकले। हाँ। जब तक के वो माड़ी करा नी चिराय रही त नी ले। हाँ। सब ला बिगाड़ के राख डरेन हमन अभी। एक ठन नावा कटिंग निकले, अइसे भोजली कटिंग। मैं देखथों दादा, अरे कथों, नावा निकले हे रोगहा भोजली कटिंग। पुष्पा झुकेगा नहीं। चिंता मत कर बेटा, कका अभी जिंदा हे। नानकुन रथे, हमर गांव के कहत हन दादा हो, गुर्री गुर्री देखत हो। हमर गांव के कहत हन, हमन कोरासी के नी कहत हन, मार खारी खाय बर नी आय दादा हो। मैं पिल्ला उतरते साठ रांझ आय, दुहुस सिरा जब। माँ कसम आठे झन आय हन। ये दे काकी दी कर रथे, अइसे भोजली सही नानकुन। तहन ए पार पूरा हार्वेस्टर चले रथे। हाँ। पूरा हार्वेस्टर, कुछ नी पाव। भगवान ह सुंदर चुंदिल करिया बनाय हे। रोगहा हरियर बनाथे चुंदिल का गौकी। हरियर पिवरी। लाली। लाली। वाह रे बेरा, इतना बिगड़े हुए सिस्टम में हन हमन। मैं रामायण में निकले त मोर बेटा कथे, रामायण में जात हस दादा, पइसा दे। काबर? वाह, जींस ह आगे ना, जींस ला कहे रहेंव ते ऑर्डर दे रहेंव ते आगे, 6 दिन में अइसे। बाप रे, 6 दिन में ऑर्डर दे तब अइसे। कतका दों कहेंव? नहीं, नहीं, 2000 दे। बाप रे, एक ठन जींस के 2000 रे, 30 रुपया भर तो बाँची, 1970 रुपया जींस के। दाद रे कि हमें वो 6 महीना खातेन बेटा, चउन लेतेन तेरे। 6 महीना खातेन, चउन लेतेन ते। अब रामायण पढ़े जात हों बेटा, 12-13 दिन में त आहूँ रे। लेन बेटा, एक कनी पहिर महूँ देख लेतेंव, कइसना हे तेला आँखी में, क्यों जात तो को जनी लहुटहूँ, धन नी लहुटहूँ, तेकर का ठिकाना हे। हाँ। ओतेक ओतेक पइसा में ले हते का, लेकिन आँखी में देख लेथों। पहिरिस काकी, हम नी पहिरिस नी कान। हमर लइका पहिरिस, हम देखेन, आधा उख। मैं कथों, इला ले हस 1970 रुपया में रे। ये उघरा ला। बोल शंकर भगवान की जय। दाई पार्वती मोर पति पइसा दिस कहिके वो खुशी के मारे नी देखिस। हाँ। अउ लुगरा गछरा म झोंक लिस अउ गठिया के सोनार दुकान चल दिस। वाह भाई। कहाँ चल दिस? खरोरा। सोनार दुकान। सोनार दुकान खरोरा म चल दिस, अउ दुकान में जा कथे, "भैया, मैं सोना ले बर आय हों गा।" हाँ। त सोनार कथे, "कस बहिनी, ते नगदी लेबे धुन उधारी म लेबे धुन कहे पुराना चीज के बदला म लेबे?" हाँ। पार्वती कथे, "सोनार भैया, मोर पति काला दे हे गा, ओकरे बरोबर में मोला सोना दे दे।" दे दे। त का लाने हस तेला बहिनी, पलवा म छोड़ दे किहिस। ओ गठियारी तेला हेरिस, अइसे झर्रा दिस जी। हाँ। अब झर्राइस तहन ओ पलवा हाय ते दब गे, अउ ये तनिक टंगा गे। अइसे? सोनार जघा के शुरू करिस, 1 ग्राम, 10 ग्राम, आधा किलो, 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो सक गे। अइसे? तब होले ओती के टंगाच हे, अउ एती के भियां म दबेच हे। आहा। सोनार कथे, "कस बहिनी, ते काला चघाय हस ओ? मोला त अइसे लगथे, ये दुकान भर के ला चघाहूं, तब होले ते चघाय तेकर बरोबरी म नी हो सके।" आहा। काय बहिनी, बताना किहिस। ते त मोर लोग लइका के मुंह म पेरा गोंद देबे किहिस। हाँ, अइसने में। मोर लोग लइका के मुंह म पेरा गोंद देबे ओ। ये तो लटपट लटपट दुकान खोले हों। 2 किलो चघा डरे हों, ये सिसाव नी करे। हाँ। अउ काय चघाय ते दिखे घलो नी। ते ह त मोला कटोरा धरा देबे दई किहिस। ते ह का चघ गे, ततका चघ गे, लेग जा, नी ते घर जा, ओ काय दे तेल पूछ के आ। दाई पार्वती शंकर भगवान करा चल दिस अउ जाके हाथ जोड़ के किहिस, "स्वामी, हाँ। ते मोला अइसन का चीज ला दे हस स्वामी?" वाह भाई। जेती पलवा म चढ़ाय हों ओती गरू होगे। अच्छा। अउ 2 किलो सोना चघ गे तब होले फोसवा होगे। हाँ। बता ना स्वामी, का हे किहिस। शंकर भगवान कथे, "पार्वती, मोर बर चांदी होना, सोना होना कि केहे ना?" हाँ। मैं मोर पाँव के धुर्रा ला दे हों। ओतका सुनिस दाई पार्वती के आँखी ले आंसू निकल गे। वाह भाई। अउ रोवत रोवत दाई पार्वती किहिस, "मैं कतका चंडाली नारी आंव, आज सोना पहिरे बर पति के पाँव धुर्रा ल मैं बेचत हंव। अइसे। अइसे कहिके रोवत रोवत शंकर भगवान के पाँव में गिर गे दाई पार्वती, अउ रोवत रोवत शंकर भगवान ला कहे कि दाई पार्वती हा। का जी? अरे सोना नहीं मांगों मैं, चांदी नहीं मांगों भोला। तोला। येला। अरे सोना नहीं मांगों मैं, चांदी नहीं मांगों भोला, पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू भोला। पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू भोला। पाँव के धुर्रा ला तोर मांगों। सोना नहीं मांगों मैं, चांदी नहीं मांगों भोला। सोना नहीं मांगों मैं, चांदी नहीं मांगों भोला। पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू भोला। पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू भोला। पाँव के धुर्रा ला तोर मांगों। बोल शंकर भगवान की जय। उही दिन ले दाई पार्वती किहिस, स्वामी, आज ले मैं सोना चांदी लेवंव, न सोना चांदी पहिरंव। हाँ। दाई पार्वती फूल के माला बनाए, फूल के खिनवा बनाए। हाँ। अउ बना बना के पहिरत जाए। अउ शंकर भगवान के पाँव के धुर्रा ला दाई हो, वो दाई पार्वती हा अपन सेंदूर में लगाए। लगाए। त जे नारी हा अपन पति के पाँव के धुर्रा ला सेंदूर में लगाथे ना, ओकर हाथ के चूरी मांग के सेंदूर हा कभू नी मिटाए, नी मिटाए। नहीं मिटाए। ओ, हाँ, पहिली चलत रहिस, अब नहीं हे। लॉकडाउन हो गे का? हाँ, धीर लगा, अखरियाथे, पतराथे, पतराथे। हाँ, हो। पहिली दई मन लगाए इस बीच में। वह 40-45 साल के पहिली बात हे, अब नहीं लगाए मौसा, उसने बंद हो गया। हाँ, हमर डोकरी दई पहिली जियत रहिस काकी, हमर डोकरी दई जियत रहिस हे, मैं नानचुन रहेंव, तीसरी पढ़त रहेंव। हमर डोकरी दई, भगवान कसम, हमर डोकरी दई करा एक ठो साया माया नहीं रहिस। हाँ। भगवान कसम, एक ठो साया माया नहीं। साया माया का, हमर डोकरी दई करा एक ठो ब्लाउज नहीं। हाँ। यहा मोट के इलियास के लुगरा। चुप रह। कइसे ओकर आधा फलकाय त पहिरे। इलियास के लुगरा हा ओढ़ते ना, तब ओमे जान नी लागे। हाँ। हाँ, अतका मोटा रहा वो। हमर डोकरी दई नहा के आय ना काकी, हमर डोकरी दई। हमर डोकरी दई नहा के आय, नहा के आय बड़ दई। हमर डोकरी दई। यह दइसे कोरे बीच चलाइस। हाँ, बीच मांग। कोरे अइसे। कोरे। अउ भैंसा ले कोरासी कात ले लगाय। हाँ, दाई हो, सेंदूर ह जतके लंबा रही, पति के उम्मर ह ओतके लंबा होही। ते कइसे करथस रोज उसने वो? रोज को गारी खाथों मैं गुरुजी करा। ते का जानबे रे, ते का जानबे? एकर लगाए ले बेटा, एकर लगाए ले हमर डोकरा के उम्मर बाढ़थे। हाँ, पति के उम्मर बाढ़थे सेंदूर लगाए ले। हाँ, अब नी लगाए कोनो, हम नी देखे। हमर गाँव के बात हे दई, हमर गाँव के बात हे, गुर्री गुर्री देखत हस। हम नहीं कहत हन, कोरासी के वाला नहीं कहत हन, नहीं कहत हन, हमर गाँव के कहत हन। यहाँ दे कर लगाथे भैया, यहाँ दे कर। हाँ। यहाँ बुड़ती में लगाथे। बेरा बुड़थे ती करा। नानचुन माचिस काड़ी अतके जाड़ दिखे झन ती उसने। हाँ। हमर गाँव बात हे, हमर गाँव बात हे, हमर गाँव बात हे, हम नी कहत हन दाई कोरासी के वाला। यहाँ दे कर लगाथे माचिस काड़ी अतके जाड़। नानचुन। अउ कथे, "ये हमारा लाइसेंस है, ये हमारा शादीशुदा वाला लाइसेंस है, सर्टिफिकेट है।" सेंदूर हा जतके छोटे रही, पति के उम्मर ओतके छोटे हो जाही। सेंदूर ला कभू छोटे मत लगाए करो, बड़े जनी लगाए करो। अरे लगात तो हे बिचारी, हमला का तकलीफ हे, ओकर पइसा के लगाए। कतको झन मन तो ये दहा लगई छोड़ दिन दाई, ये दहा लगई छोड़ दिन, कतको झन तो फत फत ले ओंठ में लगा। पुतरी से। अरे भाई, एमे लगाए ले ओकर घर वाला के उमर बाढ़थे बीच में। हाँ। अउ फात फात ले ओंठ में लगाए ले ओकर घर वाला के उमर कतका बाढ़त होही। हाँ। अरे लगात तो हे बिचारी ह, पइसा में ले हे, लगात हे, कइसनो लगाए। हम कतको झन ला देखे हन दाई, कतको झन ला देखे हन, कतको झन मन तो वहाँ बिरोनी ल सोझियाथे। फेर ये बिरोनी ल सोझियाए ले ओकर घर वाला के उमर कतका बाढ़ही। दाई, मैं काकरो अवहेलना नहीं करत हों, हाँ। मैं कोनो ल समझाए बर नहीं आए हों। हाँ। मैं ये कहना चाहत हों कि हम अपन भारतीय संस्कृति ला भुलात, भुलात, भुलात कका, हाँ। पूरा वही विदेशी मॉडल में आ गए। हाँ। आज मोर देश बिगड़े काकर सेती हे कका, वही विदेशी मॉडल के सेती। हाँ। आज ये विदेश के माईलोगिन हे, जे हे आज भगवान राम, भाई लक्ष्मण अउ दाई जानकी के आघू म जात हे। हाँ। ये प्रमाणित हे, ये प्रसंग हे, ते बात ला बताना पड़त। वाह भैया, देवता मन किहिस लक्ष्मण बने करे। हाँ। ओकर नाक कान ला काटे त बने करे कहिके देवता मन खुश होगे जी। अइसे? अब खुश होके का किहिस देवता मन? का जी? जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। नारद की वीणा से निकला। शंकर की डमरू से निकला। गंगा की लहरों से निकला। संतों की वाणी से निकला। ओ, जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। कोरासी के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। बोल आनंद कंद भगवान की जय। देवता मन जय जयकार करिन, बने करे। हाँ। जिसने तिसने तेहा ओला दुख सताबे ना, ओला तेहा उसने ओला फल देबे, तब ओहा सीखथे कि अइसे। अब ये तनी सूर्पनखा के नाक कान कटा हे, रोवत रोवत काकर करा जाही? हाँ। बोल आनंद कंद भगवान की जय। जिंदगी बहुत छोटे हे भैया। हाँ। बहुत छोटे हे, हाँ। बहुत कम समय हे, समय सब बर बरोबर हे। ये हमर ददा के मंच नहीं होय, हमर ददा के मंच नहीं होय, ते हम बइठे रहबो। इहाँ आठ ठन मंडली ला आना हे, हाँ। आठ ठन मंडली मंचन करके जाही। जाही। चलो भैया, सादर संकेत हे। पता नहीं भाई, एकर हमन का बिगाड़े हन ते नहीं जानो। ये चटके हे तेकर। इद्दे हरियर रही ददा, इद्दे गेदरा गे। भाग गे। एक के कनऊ तहन ललिया जे। हाँ। एकर ठीक ठिकाना नहीं हे। पानसे? ओए। जाते कर भीतरी टमार के। हाँ, करंट मारे में मैं टमार हूँ। चलो भैया। हाँ। हाँ, बहुत बढ़िया भाव। का करबे रे भैया, कबे तिसने करबो जी, तिही चघाए हस ऊपर। ते कबे ते नइ कबो गा। नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ। हाव। नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ। हाव। अउ जिया जागत रबो, तब फेर ही करा होही भेंट। भेंट। फेर ही करा होही भेंट। भेंट। फेर ही करा होही भेंट। भेंट। वाह भैया। हाँ। अरे लीम के छाँव जैसे मैंने छाँव नहीं देखा। देखा। केवट के नाव जैसे मैंने नाव नहीं देखा। देखा। छत्तीसगढ़ के 27 जिला में कतको घूमे, लेकिन कोरासी जैसे आज तक ले कोई गांव नहीं देखा। कोई गांव नहीं देखा। कोई गांव नहीं देखा। अरे वक्त नूर को बेनूर कर देता है। हाँ। वक्त नूर को बेनूर कर देता है, अरे थोड़ा सा जख्म को नासूर कर देता है। हाँ। कौन चाहता है यार अपनों से बिछड़ना? लेकिन वक्त सबको मजबूर कर देता है। सबको मजबूर कर देता है। सबको मजबूर कर देता है। बाग में चमर रहेगा, बाग में चमर रहेगा तो फूल खिलेंगे। अवइया साल में रामायण पढ़े बर अउ बलाहूँ ना दई ददा हो, तो आप मन के आशीर्वाद ले बर इही मंच में फिर मिलेंगे, फिर मिलेंगे, फिर मिलेंगे। इसने भात खाए के फिर मिलेंगे। चलो, जात जात नानकुन जसगीत। आओ, झूमना है। हाँ। जेकर भाखा हा दूरदर्शन आकाशवाणी में गूंजथे। आओ। आदरणीय गुरुदेव पंचराम मिर्धा जी के गीत आप सबके बीच में सादर आप सबके पंवरी में मया प्रेम दुलार करके पधारव। तत्पश्चात मंच से विदा। आओ। हाँ। लके। हे कनौ चघा बेटा। लफ लफ जिभे, नहीं। छुटी जाथे। लफ लफ जिभिया लमाए। कतिया वो दाई काली हा। पान सिंह। ओए। काली काय? काली काय? काली सुकवार हे। सोमवार हो तो मोर हाथ टूट जाही। कइसे? अरे काली ह सुकरार नी हो रे, काली ह माता हे। अरे। सुकरार, शनिचर, एतवार नी हो, काली ह माता हे। आओ। ले चल त। बोलो काली माता की जय। लफ लफ जिभिया लमाए, वो दाई काली हा। लफ लफ जिभिया लमाए।